ईद आकाशवाणी राँची तली अनिल कुमार एक्कस ती कुँड़ुख़ नू हफ्ता खबर। राज नू पहला चरण चुनाव गे नामांकन प्रक्रिया चेरोन ती शुरू मंजा। पहला चरण 13 नवंबर उल्ला 43 सीट गे वोट चितारो कालो। दूसरा चरण 38 सीट गे 20 नवंबर उल्ला मतदान मनो। मतदान ही गिनती 23 नवंबर उल्ला मनो। भारतीय जनता पार्टी दी झारखंड विधानसभा चुनाव आजसू पार्टी, जदयू और लोजपा संगे मिलरअर चुनाव लड़ना ही फैसला नंजकी रई। राँची नू चेरो एनडीए घटक दल ही संयुक्त प्रेस वार्ता नू सीट शेयरिंग फार्मूला घोषणा नन्तारा केरा। भाजपा ता प्रदेश चुनाव सह प्रभारी हेमंता बिस्वा शर्मा तिंगिया कि भाजपा 68 सीट गे चुनाव लड़ो, हालांकि आजसू पार्टी गे 10 सीट चितारकी रई, जदयू गे दो और लोजपा रामविलास गे ओन्टा सीट चितारकी रई। विधानसभा चुनाव गे सीट बंटवारा पैत सहयोगी दल मझी विचार विमर्श जारी रई। अबरिक झारखंड मुक्ति मोर्चा, कांग्रेस, राष्ट्रीय जनता दल और वाम दल मिलरअर चुनाव लड़ो। कांग्रेस पार्टी ही केंद्रीय चुनाव समिति बैठकी नेला नई दिल्ली नू तय मंजकी रई। केंद्रीय चुनाव समिति बैठकी ख़ोख़ा प्रत्याशिर ही सूची जारी नन्तारो कालो। आजसू पार्टी उपाध्यक्ष उमाकांत रजक और जमुआ ती भाजपा विधायक केदार हाजरा एक्स झामुमो नू मिसरर। झामुमो कार्यकारी अध्यक्ष हेमंत सोरेनस दुयो नेतारिन पार्टी नू सदस्यता चिताचस। पुलिस मुख्यालय झारखंड नू विधानसभा चुनाव नू चुनाव नन शांतिपूर्ण अरा सुरक्षित माहौल ती संपन्न नना गे केंद्र सरकार ती अर्धसैनिक बल ही 590 बटालियन नेचा। केंद्र चुनाव ही घोषणा नन्तेम सुरक्षा बल नू 100 बटालियन तत्काल झारखंड नू उपलब्ध नन्तारा केरा। राज नू आदर्श आचार संहिता लागू मंजका ख़ोख़ा चेरो गूटी नू 1.25 करोड़ ढिबा ही अवैध सामान और नगद ही जब्त मंजकी रई। अपर मुख्य निर्वाचन पदाधिकारी डॉक्टर नेहा अरोड़ा तिंगिया का उर्मिन ती बग्गे पलामू जिला नू 26,51,000 रुपया जब्त नन्तारकी रई। केंद्र सरकार वर्ष 2025-26 गे रबी फसल ही न्यूनतम समर्थन मूल्य नू बढ़ोतरी नंजकी रई। प्रधानमंत्री नरेंद्र मोदीस ही अगुवाई नू 16 अक्टूबर उल्ला नई दिल्ली नू केंद्रीय मंत्रिमंडल ही बैठकी नू निर्णय होतारा। सरकार केंद्रीय कर्मचारी और पेंशन भोगीर ही महंगाई भत्ता नू 3 प्रतिशत बढ़ोतरी निर्णय होचकी रई। प्रधानमंत्री नरेंद्र मोदीस प्रधानमंत्री गति शक्ति राष्ट्रीय मास्टर प्लान ही 3 साल पूरा मन्ना ही सराहना नन्ते आनियस का ई योजना ती भारत ही आधारभूत ढांचा नू बदलाव अरा संपर्क नू बढ़ोतरी मना लगी। दिल्ली हाईकोर्ट ता झारखंड ता पूर्व मुख्यमंत्री सै मधु कोड़ास तरती दायर आ याचिकन खारिज नन्तारा एकन्नु का आस कोयला घोटाला मामला नू आस निचली अदालत नू दोषी ठहरचका मामलन रद्द नना गे मांग नंजकाचस। हाईकोर्ट ही ई फैसलन ती आस विधानसभा चुनाव लड़आ पोल्लोस। झारखंड हाईकोर्ट रामगढ़ ता पूर्व विधायिका ममता देवी गे दो मामला नू ख़क्खरका सजा नू रोक लग्गिया। अदालत ही ई फैसला ख़ोख़ा आद झारखंड विधानसभा चुनाव लड़आ उंगी। झारखंड हाईकोर्ट देवघर नू क्यू कॉम्प्लेक्स फेज 2 ही निर्माण नलख शुरू मल मन्ना चड्डे राज्य सरकार नन केप्पा। ई नलखन हाईकोर्ट राज्य सरकार नन 2023 नू पारित आदेश ही अनुपालन नना गे निर्देश चिचकी चा। झारखंड नू प्रवर्तन निदेशालय ईडी दी 14 अक्टूबर उल्ला जल जीवन मिशन नू मंजका अनियमितता मामला नू रांची और चाईबासा नू 20 ठिकाना नू छापेमारी मंजा। ईडी दी राज ता पेयजल और स्वच्छता मंत्री मिथिलेश ठाकुरस ही पीए हरेंद्र सिंह, विनय ठाकुर और आईएएस अधिकारीर संगेम विभागीय अभियंतर ती जुड़का ठिकाना नू छापेमारी मंजा। झारखंड सामान्य स्नातक योग्यताधारी संयुक्त प्रतियोगिता 2023 ही आखिरी उत्तर कुंजी जारी मंजा। ई परीक्षा 21 और 22 सितंबर उल्ला मंजकी चा। आखिरी उत्तर कुंजी आयोग ही वेबसाइट नू एरा ओंगतारई। आयोग ता परीक्षा नियंत्रकस ही हस्ताक्षर ती जारी आखिरी उत्तर कुंजी नू 21 सवाल नन रद्द नन्तारकी रई। कुँड़ुख़ नू हफ्ता खबर मुंजुरा।